और एक बहुत ही अच्छी पहल, अंडर 22 एशिया चैंपियनशिप जो 1 से 11 अगस्त तक बैंकॉक, थाईलैंड के अंदर हुई, जिसमें हमारे गांव की हमारी बिटिया रितिका दहिया, जिन्होंने इस हरियाणा प्रदेश का नहीं अपितु हमारे पूरे भारतवर्ष का, सिसाणा गांव का, हमारे इस दहिया बिरादरी का, दहिया परिवार का बहुत ही नाम स्वर्ण अक्षरों में लिखने का काम किया, गोल्ड मेडल हासिल किया। उनका बहुत ही भव्य तरीके से कार्यक्रम आप सबके मध्य ये आयोजन करने का काम हुआ है। इसमें जितने भी हमारे आसपास दहिया, जटराणा, गहलावत, राणा, जितने भी गांव के मौजूद आदमी हैं, तमाम फिलहाल के सरपंच हैं, जितने भी गणमान्य आदमी हैं, हमारी तरफ से, आयोजन समिति की तरफ से, ग्राम पंचायत समिति की तरफ से सभी, चाहे कोई किसी भी राजनीतिक दल का कार्यकर्ता भी क्यों ना हो, चाहे कोई पदाधिकारी हो, सभी पार्टियों के सभी लोग इस भव्य कार्यक्रम में आमंत्रित किए गए हैं और सभी आपके बीच में आए भी हुए हैं। इसी उसमें हमारे बीच में आते रहेंगे। और जो फूल मालाओं वाला से मेरा अनुरोध कि कृपया सभी एक बार पहुंच जाएं मुख्य द्वार पर। बिटियां यहाँ पर पहुंच चुकी हैं, जिनके हाथ में फूल मालाएं हैं। चांद पहलवान जी, बिटिया हमारी पहुंच चुकी है। एसीपी साहब, बिटिया पहुंच चुकी है, एक बार भव्य स्वागत करें भाई इंद्रजीत। भाई साथियों, हमारे इस गांव की आन बान शान, इस दहिया परिवार की आन बान शान, भारतवर्ष की आन बान शान, हमारी बहन, हमारी बेटी रितिका दहिया हमारे मध्य में पहुंच चुकी है। जितने भी हमारे गांव के आसपास के क्षेत्र के जितने भी गणमान्य हैं, बेटी को पुष्प भेंट करेंगे, उसको सम्मानित करेंगे। और इस कार्यक्रम में श्री मोहनलाल बड़ोली जी, अध्यक्ष बीजेपी हरियाणा प्रदेश, विधायक खरखौदा श्री पवन खरखौदा जी भी साथ में हैं। आपका भी इस पावन पुण्य धरा पर गांव सिसाणा में पहुंचने पर हार्दिक अभिनंदन है, स्वागत है। दोस्तों, हम सबके लिए बड़े गौरव की बात है, भाई विक्की ने आप सभी को अवगत करवाया कि पिछले दिनों बैंकॉक, थाईलैंड में Asian championship, under 22 boxing championship का आयोजन हुआ और उसमें गोल्ड मेडल हासिल किया हमारी बेटी रितिका। एक बार भाई जोरदार तालियों से स्वागत करो भाई। इस पूरे गांव की, इस हरियाणा प्रदेश की, दहिया परिवार की और भारतवर्ष की आन बान शान हमारी बहन रितिका दहिया का दिल की गहराइयों से हार्दिक अभिनंदन है, स्वागत है। और साथ में जितनी भी गणमान्य विभूतियां हमारे मध्य पहुंची हैं, आपका भी हम हृदय की गहराइयों से समस्त ग्राम पंचायत सिसाणा की तरफ से, दहिया परिवार की तरफ से, 36 बिरादरी की तरफ से, इस पूरे सोनीपत जिले की तरफ से, हरियाणा प्रदेश की तरफ से हम आप सभी का अभिनंदन करते हैं, स्वागत करते हैं। दोस्तों, हमारे अपने देहात में एक कहावत प्रचलित है कि भाई, बाहण बेटी तो सबकी साझली होती है, और ये क्षेत्र, ये हरियाणा प्रदेश बार बार इस बात की गवाही देता है कि जो भी अगर कोई अच्छा काम हमारी बहन, हमारी बेटियां करती हैं, तो बड़े ही शान से उसको पलकों पे बिठाया जाता है। और ये हमारी आने वाली पीढ़ियों के लिए, हमारी छोटी छोटी बहन बेटियों के लिए भी एक प्रेरणा का काम करते हैं। मैं निवेदन करूंगा माननीय अध्यक्ष श्री मोहनलाल बड़ोली जी से, पवन खरखौदा जी से, कृपया आप मंच पे अपना स्थान ग्रहण करें। भाई विक्की नंबरदार जी। सभी जो काफिले के साथ मातृशक्ति, मेरी माताएं, बहनें, नौजवान साथी, पिता तुल्य बुजुर्ग, जितने भी हमारे सम्मानित व्यक्ति यहाँ आए हैं, सबसे मेरा अनुरोध कि मंच के दाईं तरफ कुर्सियां हैं, इन पर अपना स्थान ग्रहण कर लें, कोई खड़्या ना रहे। सबसे मेरा अनुरोध है, कृपया अपना स्थान ग्रहण कर लें। आज के कार्यक्रम की अध्यक्षता हमारे सिसाणा गांव के सरपंच, बहुत ही मजबूत हमारे जगबीर दहिया उर्फ जग्गी नंबरदार जी, और हमारे सरपंच सिसाणा वन आदरणीय सुदेश देवी और उनके प्रतिनिधि के रूप में सुरेश दहिया उर्फ बाणिया नंबरदार जी, उन समस्त ग्राम पंचायत की तरफ से पूरा ही परिवार, बिटिया रितिका दहिया के पिता, हमारे अजीज साथी भाई कुलदीप दहिया उर्फ कुक्कू हरियाणा पुलिस, उनके ताऊ जो इस सारे कार्यक्रम को बहुत ही संघर्ष जिसमें कर रहे हैं, बलजीत दहिया दिल्ली पुलिस, उनके दादाजी चंद्राम जी, और परिवार के सभी सदस्यों की तरफ से, हम अपनी तरफ से यहाँ पहुंचने पर सभी का हार्दिक स्वागत करते हैं, हार्दिक अभिनंदन करते हैं और सभी से अनुरोध कि कृपया बैठ जाएं। हमारे सरपंच श्री जगबीर दहिया और जग्गी नंबरदार जी आदरणीय प्रदेश अध्यक्ष मोहनलाल जी का स्वागत कर रहे हैं बुक्का भेंट करके, और उसके बाद विधायक श्री पवन खरखौदा जी का भी स्वागत करेंगे। जो हमारे दूसरे सरपंच हैं सुरेश दहिया जी, वो भी आ जाएं मंच पर उनके साथ में ही। एक बार जोरदार ताली बजाएं बिटिया रितिका दहिया के लिए। आप सबकी जानकारी के लिए मैं बतला दूं, 1 से 11 अगस्त तक बैंकॉक थाईलैंड के अंदर आयोजित अंडर 22 एशिया चैंपियनशिप में हमारी बिटिया रितिका दहिया ने गोल्ड मेडल हासिल करके इस पूरे सिसाणा गांव का ही नहीं अपितु हमारे इस पूरे दहिया परिवार का, हरियाणा प्रदेश का और भारतवर्ष का नाम सुनहरे अक्षरों में लिखने का काम किया है। एक बार पुनः जोरदार तालियों के साथ स्टेज पर बुलाना चाहूंगा आज के मुख्य आकर्षण का केंद्र, जिसको हम सब अपना आशीर्वाद देने के लिए यहाँ इकट्ठा हुए हैं, हमारी बिटिया रितिका दहिया के लिए पुनः जोरदार ताली। बिटिया से अनुरोध कि कृपया मंच पर आ जाएं, ताकि बारी बारी से हम स्वागत कर सकें। और जितनी भी हमारी मातृशक्ति हमारे बीच में पहुंची है, उनका मैं अनुरोध करूंगा, कृपया मंच के यहाँ दाईं तरफ, भाई जो ये सामने खड़े हैं मुख्य द्वार पर, सब यहाँ आ जाएं। बहुत अच्छी व्यवस्था आपके बैठने के लिए कर रखी है। और जब तक ये कार्यक्रम चले, इस कार्यक्रम के समापन के बाद सभी से मेरा हाथ जोड़ करके अनुरोध है कि प्रसाद की व्यवस्था आप सभी के लिए हमने कर रखी है, तो भाई प्रसाद ग्रहण जरूर करके जाएं। और भाई इंद्रजीत। श्री सुभाष दहिया, पूर्व प्रधान दहिया खाप, जिनको कि हम बल्लू ठेकेदार जी के नाम से भी जानते हैं, आपका भी यहाँ पहुंचने पर अभिनंदन है, स्वागत है। और श्री वीरेंद्र बड़खालसा जी, श्री वीरेंद्र दहिया, OSD to Chief Minister of Haryana, हमारे मध्य पहुंचे हैं, उनका भी अभिनंदन है, स्वागत है। मैं निवेदन करूंगा श्री सुरेंद्र प्रधान जी से, उनका बुके भेंट करें, स्वागत करें। हमारे बीच में सुरेंद्र प्रधान जी मंच पर मौजूद हैं और जयपाल प्रधान जी, आपसे भी अनुरोध कि आप मंच पर आ जाएं। हमारे बीच में जयपाल प्रधान जी पहुंचे, उनका भी हार्दिक स्वागत है। सुरेंद्र प्रधान जी उर्फ बानिया, उनका भी हार्दिक स्वागत है, आप मंच पर आ जाएं। और अब हम निवेदन करेंगे, जिनके मान और सम्मान में हम सभी यहां पर एकत्रित हुए हैं, हमारी बिटिया, इस क्षेत्र की बिटिया, हमारी बहन रितिका दहिया भाई मंच पे आएंगी। और एक बार जो भाई ये जितने भी मेरे युवा साथी हैं, उनसे मेरा नम्र निवेदन, आप एक बार पीछे आ जाओ भाई, वहां रास्ते में कृपया खड़े ना हो। ये हम सबका, आपका अपना कार्यक्रम है। ये हम सब के लिए बड़े गौरव और खुशी की बात है साथियों, एशियन चैंपियनशिप में गोल्ड मेडल हासिल करना अपने आप में एक बहुत बड़ी उपलब्धि है। भाई विनीत, स्टेज पे ले आओ, जितने भी गणमान्य होंगे, हम बिटिया का स्वागत स्टेज पे करवाएंगे, सबसे करवाएंगे। भाई कार्यक्रम अच्छा चलेगा। पूरी पंचायत ने जो जोर लगाया है इस कार्यक्रम को सफल बनाने के लिए, श्री जगबीर दहिया उर्फ जग्गी नंबरदार जी, श्रीमती सुदेश दहिया, श्री सुरेश नंबरदार जी, भाई विक्की नंबरदार जी और सभी पूरा परिवार, चाहे श्री चंद्राम दहिया जी, श्री बलजीत दहिया जी दिल्ली पुलिस में कार्यरत, श्री कुलदीप दहिया जी हरियाणा पुलिस में कार्यरत। साथियों, आज यहां जितने भी लोग एकत्रित हुए हैं वो एक पूरे परिवार की तरह यहां एकत्रित हुए हैं। मैं निवेदन करूंगा कि हमारी बहन रितिका दहिया को कृपया मंच पे लेकर आएं। भाई भूपेंद्र। भाई बिटिया को एक बार स्टेज पर ले आएं। और मैं अनुरोध करूंगा हमारे गांव के दोनों ही सरपंच श्री जगबीर दहिया और जग्गी नंबरदार जी और सुरेश दहिया और बानिया नंबरदार जी और समस्त सिसाणा गांव और समस्त दहिया परिवार बड़ी माला के साथ हमारी बिटिया रितिका को और आज के समारोह के मुख्य अतिथि भारतीय जनता पार्टी के प्रदेश के अध्यक्ष, पूर्व में विधायक रहे मोहनलाल कौशिक जी और हमारे इस हल्के की नुमाइंदगी हरियाणा की सबसे बड़ी पंचायत में कर रहे हमारे भाई पवन खरखोदा जी और ओएसडी टू सीएम भाई वीरेंद्र चोटीवाला के नाम से जिनको हम जानते हैं, श्री वीरेंद्र बड़खालसा जी, जो हमारे दहिया परिवार का ही हमारा हिस्सा है, ओम प्रकाश दहिया जी द्रोणाचार्य अवार्डी, जयपाल प्रधान जी, सुरेंद्र बानिया प्रधान जी, पूर्व प्रधान महावीर सिंह दहिया जी, पूर्व पार्षद चांद पहलवान जी, भाई सुभाष दहिया और बल्लू पूर्व प्रधान और सभी आयोजन समिति, पूर्व सरपंच डॉक्टर धर्मवीर जी, पूर्व सरपंच कुलदीप जी, रणदीप प्रधान गौशाला, जितनी भी आयोजन समिति है, सभी की तरफ से बुला लो, सभी की तरफ से हमारी बिटिया रितिका दहिया को आशीर्वाद, समस्त चिसाना गांव, समस्त दहिया परिवार और समस्त हमारा इलाका सब मिलकर के उनको आशीर्वाद दे रहे हैं। और भाई, गांव के अगर पीछे जो भी हमारे नौजवान साथी या स्टेज पर हैं, उनसे मेरा कृपया अनुरोध है, क्योंकि बहुत से मेहमान हमारे यहाँ पर नीचे भी बैठे हैं और साइडों में भी खड़े हैं, वे कृपया मंच पर आ जाएं। सबसे पहले हमारे हल्के के विधायक भाई पवन खरखोदा जी हमारी बिटिया रितिका दहिया को अपना आशीर्वाद स्वरूप नोटों की माला से स्वागत करें। एक बार जोरदार ताली बजा करके स्वागत करें। हमारे बीच में एसबीआई क्रेडिट कार्ड से विवेक भट्ट जी, जो बहुत लंबे समय से दोनों ही हमारे बच्चों को, रितिका को और विनीत को स्पॉन्सर भी करते आए हैं, विवेक भट्ट जी भी यहाँ पहुंचे हैं, उनका भी हार्दिक स्वागत है। हमारे बीच में भारतीय कबड्डी टीम के पूर्व कप्तान, हमारे अजीज साथी, अर्जुन अवार्ड विजेता भाई दीपक निवास हुड्डा जी पहुंचे। एक बार जोरदार ताली बजा करके उनका भी स्वागत करें। ओम प्रकाश दहिया, द्रोणाचार्य अवार्ड विजेता, हमारी दहिया खाप की आन बान शान, वो भी हमारे बीच में पहुंचे हैं। बोल दिया। ओम प्रकाश कोच साहब बिटिया को आशीर्वाद दे रहे, अपना आशीर्वाद दे रहे हैं ओम प्रकाश दहिया जी। उसके बाद पूर्व प्रधान गौशाला और पूर्व प्रधान दहिया हमारे एसीपी महावीर सिंह जी, वो भी आगे आए, वो भी अपना आशीर्वाद बिटिया को देंगे। उसके बाद श्री जयपाल प्रधान जी, रिटायर्ड इंस्पेक्टर हरियाणा पुलिस, वो भी अपना आशीर्वाद देंगे। उसके बाद सुरेंद्र बानिया प्रधान जी, वो भी अपना आशीर्वाद बिटिया को देंगे। चांदी के मुकुट से सुरेंद्र बानिया प्रधान जी स्वागत कर रहे हैं हमारी बिटिया का। और इनके बाद हमारे पूर्व प्रधान दहिया श्री सुभाष दहिया और बल्लू ठेकेदार जी और पलड़ी से हमारे बहुत ही अजीज हमारे भाई जितेंद्र प्रधान पलड़ी, वो भी स्वागत करेंगे, बिटिया को अपना आशीर्वाद देंगे। उसके बाद धर्मार्थ गौशाला भटगांव, समस्त हमारी कमेटी आई है, भाई अनिल दहिया, पूर्व प्रधान बलवंत गहलावत जी और समस्त कमेटी, वो भी आए और बिटिया को अपना आशीर्वाद दें। इसके तुरंत बाद, उसके तुरंत बाद हमारी धर्मार्थ गौशाला सिसाना की समस्त कमेटी, हमारे प्रधान, हमारे अजीज, हमारे भाई श्री रणदीप दहिया जी, रिटायर्ड इंस्पेक्टर श्री ईश्वर सिंह जी, रणबीर जी, चंद्रभान जी, रामफल मटिंडू जी, जगदीश जी, सभी आयोजन समिति, वो भी अपना आशीर्वाद देंगे। आनंद प्रधान गढ़ी सिसाना, समस्त गढ़ी सिसाना ग्राम पंचायत व सभी समस्त ग्रामवासियों की तरफ से वो भी अपना आशीर्वाद देंगे। आनंद प्रधान जी, एक बार फिर से स्वागत है। हमारे बीच में अपना कीमती समय छोड़ करके हम सबके बीच में आए हिंद केसरी राज सिंह पहलवान गढ़ी सांपला, जो अध्यक्ष हैं दिल्ली कुश्ती संघ के, और हमारे जो साथी हैं, हमारी बिटिया के पिता भाई कुलदीप दहिया और कुक्कू हरियाणा पुलिस उनके गुरु हैं, हिंद केसरी राज सिंह पहलवान जी का भी स्वागत है। एक बार फिर से, क्योंकि स्वागत की कड़ी में सिसाना वन के सरपंच प्रतिनिधि सुरेश दहिया और बानिया नंबरदार जी बिटिया को अपना आशीर्वाद दे रहे हैं। उसके बाद आज के इस कार्यक्रम की अध्यक्षता कर रहे सरपंच सिसाना 2 श्री जगबीर दहिया और जग्गी नंबरदार जी, वो भी बिटिया को अपना आशीर्वाद दे रहे हैं। उसके बाद पूर्व सरपंच सिसाणा कुलदीप दहिया जी, उसके बाद श्री अन्य नंबरदार जी जो परिचित समाज सेवी हैं, दानवीर हैं, वो भी बिटिया को अपना आशीर्वाद दे रहे हैं। उसके बाद भाई अनिल दहिया जो भटगांव गौशाला के प्रधान हैं, वो अपना आशीर्वाद दे रहे हैं समस्त कमेटी की तरफ से। भाई, एक साइड से निकलते रहो और एक साइड से आते रहो। सुरेंद्र हमारे चाचा जी हैं सिसाणा से, वो भी। पूर्व रिटायर्ड प्रिंसिपल श्री सुभाष दहिया जी। भाई, सबसे अनुरोध है, बैठ जाएं कृपया 5 मिनट, क्योंकि अव्यवस्था ना फैलाएं। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, 5 मिनट बैठ जाओ, हम नाम अनाउंस करते रहेंगे, बारी बारी से आते रहना, क्योंकि बारी बारी से सभी आते रहो और एक साइड से आते रहो, एक साइड से उतरते रहो। चाचा। भाई, मंच के जो दाईं तरफ है, वहां से आते रहो और इधर से उतरते रहो। प्रधान जी, इधर से आ जाओ, रणदीप जी। हाँ, ना। भाई, एक बार फिर से स्वागत है हमारे बीच में। आज के इस कार्यक्रम का मुख्य आकर्षण का केंद्र हमारी बहन, हमारी बहुत ही प्यारी बिटिया, जो बचपन से ही हम तो देखते आ रहे हैं, बहुत ही अथक मेहनत जिन्होंने की है। और भाई, आज का तो सारा ही कार्यक्रम जो है, उसका मुख्य आकर्षण है हमारी बिटिया रितिका दहिया। और एक मिनट, एक मिनट अध्यक्ष जी, 5 मिनट लेंगे अध्यक्ष जी, 5 मिनट बैठ जाएं बस। कृष्णा गहलावत जी भी पहुंचने वाली हैं। अच्छा होगा। तो भाई, मेरे सभी बुजुर्गों से, मातृशक्ति से, युवा साथियों से हाथ जोड़ के निवेदन है, आराम आराम से सब स्वागत करेंगे भाई बेटिया का। श्री ओम प्रकाश दहिया जी, हमारे दहिया परिवार की, हरियाणा प्रदेश की आन बान शान, द्रोणाचार्य अवार्डी, उनको स्वागत करेंगे हिंद केसरी राज सिंह पहलवान जी गढ़ी सांपला, जो कि दिल्ली कुश्ती संघ के फिलहाल प्रेसिडेंट हैं, और हमारी बिटिया रितिका दहिया के जो पिताजी हैं कुलदीप दहिया, हरियाणा पुलिस में कार्यरत, उनके भी गुरु हैं श्री राज सिंह पहलवान जी। मंच पे ओम प्रकाश जी को स्वागत करते हुए, पगड़ी भेंट करते हुए बहुत बहुत आपका धन्यवाद श्री राज सिंह जी। और श्रीमती कृष्णा गहलावत जी के साथ में ही पहुंचे हैं हमारे अपने गांव से भाई भूपेंद्र ठेकेदार जी, आपका भी यहां अभिनंदन। और श्री रामपाल मास्टर जी, आप सभी का यहां हम अभिनंदन करते हैं, स्वागत करते हैं। और पूर्व पंच श्री रामफल जी हमारे मंच पर मौजूद हैं, आप भी बहन का, बिटिया का स्वागत करेंगे। आपसे मेरा निवेदन है, कृपया आप भी मंच पे पहुंचे। माता सरस्वती की प्रतिमा से बिटिया का स्वागत करेंगे श्री रामफल जी, पूर्व पंच, और साथ में एक मिठाई का डिब्बा। बिल्कुल। और भाई भूपेंद्र ठेकेदार जी, जितेंद्र ठेकेदार जी, रामपाल मास्टर जी, सुरेश बाणिया नंबरदार सरपंच सिसाणा 1, जगबीर दहिया उर्फ जग्गी नंबरदार सरपंच सिसाणा 2, श्री वीरेंद्र दहिया बड़खालसा ओएसडी साहब हमारे मध्य पहुंचे हुए हैं, आप सभी का अभिनंदन है। और श्री उमेश प्रधान जी हमारे मध्य पहुंचे हैं। श्री उमेश प्रधान जी का भी यहां पहुंचने पर अभिनंदन है, स्वागत है। कृपया आप भी मंच के सामने आएं। भाई दोस्तों, एक बार फिर से मैं आप सभी को बताना चाहूंगा कि पिछले दिनों बैंकॉक, थाईलैंड में एशियन बॉक्सिंग अंडर 22 चैंपियनशिप का आयोजन हुआ। उसमें हमारी बिटिया रितिका दहिया ने गोल्ड मेडल हासिल किया। यह हम सब के लिए बड़े गौरव की बात है। साथियों, आज पूरा गांव सिसाणा, पूरा हमारा ये क्षेत्र, हरियाणा प्रदेश के सभी जाने माने सभी महानुभाव इस बेटी को, इस बहन को आशीर्वाद देने के लिए एकत्रित हुए हैं। हम सभी की तरफ से बहन को आशीर्वाद, ये शुभकामना देते हैं कि आने वाले समय में हमारी बहन, हमारी बेटी ओलंपिक में गोल्ड मेडल हासिल करे। एक बार जोरदार तालियों से स्वागत करें भाई। परमात्मा से भी हम ये प्रार्थना करते हैं कि आपको स्वस्थ जिंदगी और लंबी आयु प्रदान करे। इसी प्रकार से आप गांव का, अपने माता पिता का, इस क्षेत्र का और भारतवर्ष का नाम रोशन करते रहें। मैं निवेदन करूंगा भाई, 2 मिनट का समय, हमारे द्रोणाचार्य अवार्डी हैं श्री ओम प्रकाश जी। सभी ग्रामवासी बहुत ही उत्साहित हैं और सभी बिटिया को अपना आशीर्वाद देना चाह रहे हैं। और भाई, हम आपको यकीन दिलाते हैं, कोई भी इंसान, चाहे हमारी मातृशक्ति है, हमारा युवा साथी है या हमारा बुजुर्ग है, जो यहाँ प्रोग्राम के अंदर आया है, सभी अपना बारी बारी से आशीर्वाद देंगे। सभी से हम यहाँ नाम अनाउंस करते रहेंगे। और कृपया, वैसे तो तकरीबन सभी को हम जानते ही हैं, नहीं तो नाम लिखवा दें अगर फिर भी कोई फर्क रह जाता है। उमेश प्रधान हमारे नारी गांव से, नारा से, दहिया चौबीसी से, वो स्वागत कर रहे हैं और रमेश प्रधान जो पूर्व प्रधान रहे हैं, वो भी स्वागत कर रहे हैं। संदीप व प्रदीप किडोली से स्वागत कर रहे हैं। हमारे बीच में अनाज मंडी खरखौदा के प्रधान नरेश दहिया जी पहुंचे हैं, उनका भी स्वागत है। प्रधान जी, आप भी आ जाएं। हरियाणा प्रतिनिधि सभा के पूर्व में रहे प्रधान मास्टर रामपाल आर्य जी हमारे बीच में पहुंचे हैं, उनका भी हार्दिक स्वागत है। श्री धर्मवीर सिंह दहिया, रिटायर्ड एक्सियन, पूर्व प्रधान श्री महावीर सिंह दहिया, हमारे अंतर्राष्ट्रीय कुश्ती कोच, हमारे साथी भाई संदीप दहिया, सिसाना गांव के दोनों ही सरपंच आज की अध्यक्षता कर रहे श्री जगबीर दहिया और जग्गी नंबरदार जी, श्री सुरेश दहिया और बानिया नंबरदार जी, और इस बिटिया के ताऊ जी जो दिल्ली पुलिस में कार्यरत हैं, और आदरणीय कृष्णा गहलावत जी के भी बहुत चहेते हैं हमारे भाई बलजीत दहिया जी, जो एक पारिवारिक रिश्ता पिछले 25-30 साल से आदरणीय कृष्णा जी के साथ भी रहा है, आदरणीय पवन जी के साथ रहा है, और भी गांव के हमारे सभी सम्मानित साथी, हमारे भाई भूपेंद्र ठेकेदार जी, हमारे भाई सुभाष दहिया और बल्लू ठेकेदार जी, रणदीप दहिया धर्मार्थ गौशाला के प्रधान, हमारे भटगांव गौशाला के प्रधान भाई अनिल दहिया जी, और मंच को सुशोभित कर रहे बिटिया को अपना आशीर्वाद देने के लिए यहाँ पर आज के समारोह के मुख्य अतिथि हरियाणा भाजपा के अध्यक्ष और राई से पूर्व में रहे विधायक और खेल से भी जिनका व्यक्तिगत जुड़ाव रहा है, बहुत ही अच्छे पहलवान भी रहे हैं अपने समय के, आदरणीय मोहनलाल कौशिक जी का एक बार पुनः जोरदार ताली बजा करके स्वागत करें। उनके बाद राई हलके से विधायक, बहुत ही आदरणीय, और हम तो सुनते थे कि भाई नारी शक्ति एक मिसाल होती है, लेकिन साक्षात रूप से अगर देखने का काम किया, बहुत ही निडर, मजबूत और अपने लोगों के हकों के लिए चंडीगढ़ के अंदर लड़ाई लड़ने वाली और हमारे इस खरखौदा हलके से पूर्व में मंत्री रही श्रीमती कृष्णा गहलावत जी का भी एक बार जोरदार ताली बजा करके स्वागत करें। उनके साथ मैं हमारे हलके से विधायक, बहुत ही आदरणीय, जो चंडीगढ़ में हमारी समस्याओं को लेकर के हरियाणा की सबसे बड़ी पंचायत में हमारी लड़ाई लड़ते हैं, भाई पवन खरखौदा जी, ओएसडी टू सीएम, हमारे दहिया परिवार का हिस्सा हमारे भाई वीरेंद्र बड़खालसा जी, दीपक अर्जुन अवार्डी और भारतीय टीम के पूर्व कप्तान, सभी का यहाँ हार्दिक स्वागत है, हार्दिक अभिनंदन है। और गांव के जितने हमारे साहिबान, हमारे बुजुर्ग हैं जो स्वागत करना चाह रहे हैं, सबसे मेरा अनुरोध कि 5 या 10 मिनट का समय दे दो, सभी का हम बारी बारी से नाम लेंगे और प्रोग्राम के तुरंत बाद सभी प्रसाद जरूर ग्रहण करके जाएं। हमारे मुख्य अतिथि जी को थोड़ा जल्दी है, तो मैं अब हमारे बीच में विवेक भट्ट जी, जो एसबीआई क्रेडिट कार्ड से हैं और जो बहुत ही अपना आशीर्वाद दोनों बच्चों पर, विनीत और रितिका पर, बॉक्सिंग वालों पर, सभी पर देते रहे हैं, विवेक भट्ट का, उनका भी हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन है। और कार्यक्रम को, क्योंकि ये तो बहुत लंबा चलेगा, मैं अनुरोध करूंगा हमारे खरखौदा हलके के विधायक, बहुत ही जुझारू भाई पवन खरखौदा जी आपके बीच में आएं और बिटिया को अपना आशीर्वाद दें और सबसे अपना आशीर्वाद लें। एक बार जोरदार ताली बजा करके पवन जी का स्वागत करें। और भाई 10 मिनट रुक जाओ, गांव वालों से अनुरोध, इसके तुरंत बाद सभी का हम यहाँ पर स्वागत का कार्यक्रम रखेंगे। आज बैंकॉक में आयोजित बॉक्सिंग चैंपियनशिप में हमारी बेटी गीतिका दहिया द्वारा जो गोल्ड मेडल जीता गया है, उसके स्वागत में, उसके अभिनंदन में, उसके वंदन में आज पूरे हमारे दहिया खाप की तरफ से और पूरे खरखोदे हलके के 36 बिरादरी के लोगों की तरफ से जो एक भव्य आयोजन किया गया है, जिसमें हमारे बीच में हरियाणा के ओजस्वी अध्यक्ष माननीय मोहनलाल बड़ोली जी, राई से विधायिका श्रीमती कृष्णा गहलावत जी, माननीय मुख्यमंत्री जी के ओएसडी मेरे बड़े भाई वीरेंद्र बड़खालसा जी, नरेश परावर जी, सुरेंद्र प्रधान जी, जग्गी प्रधान जी, महावीर दहिया जी, धर्मवीर जी, हमारे कोच ओम प्रकाश दहिया जी, रामपाल मास्टर जी, रणधीर जी, रणदीप जी, सिसाणा गौशाला प्रधान, जयपाल जी प्रधान, सुरेंद्र बाणिया जी प्रधान, सुभाष दहिया जी, जितेंद्र प्रधान जी, ईश्वर जी, आनंद प्रधान जी, कुलदीप दहिया जी, अनिल प्रधान जी हमारे भटगांव गौशाला के प्रधान हैं, मुकेश सैनी जी वाइस चेयरमैन, उमेश जी हमारे चौबीसे के प्रधान हैं और हमारे अनाज मंडी के प्रधान नरेश जी, सम्मानित मंच को वंदन और मेरे सामने सभी बड़े बुजुर्गों को, नौजवान साथियों को, मातृशक्ति को चरण वंदन। मैं आज हमारी बिटिया रितिका के बारे में दो लाइनें जरूर बोलना चाहूंगा। वो कहते हैं कि रख हौसला, रख हौसला, वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा, यूं थक कर ना बैठ ए मंजिल के मुसाफिर, मंजिल भी मिलेगी और मिलने का मजा भी आएगा। क्योंकि आज हमारी बेटी ने पूरे खरखोदा नहीं, पूरे भारत में एक मिसाल कायम करने का काम किया है। क्योंकि एक तरफ तो हमारे युवा, कुछ युवा पथ से भटक करके नशे की गिरफ्त में जा रहे हैं, लेकिन दूसरी तरफ हमारी रितिका दहिया, हमारी बेटी ने हमारे देश का, हमारे प्रदेश का, हमारे जिले का और हमारे खरखोदे हलके का और सिसाणा गांव का नाम रोशन करने का काम किया है। क्योंकि हमारा लक्ष्य सीधा स्पष्ट होना चाहिए और जब आदमी की मंशा होगी और जब आदमी की नेक नीयत होगी कि मुझे इस कार्य में आगे बढ़ना है, तो भगवान भी पूरा उसके साथ न्याय करने का काम करता है। और जो लक्ष्य बना करके आगे बढ़ता है, तो जैसे प्राचीन समय में कृष्ण भगवान जी ने नक्षत्रों की, ग्रहों की स्थिति को बदलने का काम किया था, आज अपनी मेहनत से, अपनी पराक्रम से हमारी बेटी ने हमारे देश के तिरंगे के मान और सम्मान को बढ़ाने का काम किया है। ये हमारे लिए गर्व और गौरव की बात है। और हमारी बेटी एक नए संकल्प के साथ आगे बढ़ रही है कि हमारा सिसाणा गांव कैसे आगे बढ़े, मेरा खरखोदा हलका कैसे आगे बढ़े, हमारा जिला सोनीपत कैसे आगे बढ़े, मैं कैसे अपने देश का, प्रदेश का नाम रोशन कर सकूं, उस संकल्प के साथ आगे बढ़ रही है। और जहां पे संकल्प होता है, उसका कोई भी विकल्प नहीं होता, और जिसका कोई भी विकल्प नहीं होता, वहां पे जीत निश्चित नहीं, सुनिश्चित हो जाती है। अरे, अगर सारथी बनना है तो कृष्ण भगवान की तरह बनो, स्वार्थी बनने में कोई फायदा नहीं। मैं एक ही बात कहकर अपनी बात को खत्म करूंगा कि मुझे एक छोटा सा घटनाक्रम याद आ गया कि जब महाभारत की लड़ाई चल रही थी, तो उस समय पे राजा युधिष्ठिर थे, धृतराष्ट्र थे। तो धृतराष्ट्र ने विदुर को बुलाया और विदुर को बुला करके ये कहा कि भाई, दुर्योधन और कौरवों में, कौरवों और पांडवों में युद्ध होने वाला है, ज्योतिषी को बुलाया जाए और मुझे इस युद्ध का घटनाक्रम जानना है कि इसमें कौरवों की जीत होगी या पांडवों की। तो ज्योतिषी को बुलाया गया, तो ज्योतिषी ने उस समय पर पतरा देख करके ये कहा धृतराष्ट्र को कि महाराज, आपके इस पतरे में ये बात है कि इस युद्ध में निश्चित रूप से दुर्योधन की जीत होगी, कौरवों की जीत होगी, और मैं सत्य के साथ ये बात कह रहा हूं। उसके बाद युद्ध शुरू हो गया। 8 दिन तक वो युद्ध चला, और 8 दिन जब युद्ध को चलते हुए हो गए थे, तो उसमें लगभग कौरवों की आधे से ज्यादा सेना मारी जा चुकी थी। फिर धृतराष्ट्र ने विदुर के हाथों ज्योतिषी को बुलाया कि भाई, आप तो ये कह रहे थे कि इसमें कौरवों की विजय श्री होगी, लेकिन मुझे स्पष्ट दिखाई दे रहा है कि पांडव एक तरफा जीतते यहां पर नजर आ रहे हैं। तो ज्योतिषी ने कहा कि मान्यवर महाराज, मैं आज भी उसी बात पर कायम हूं कि जो मैंने 10 दिन, 8 दिन पहले जो बात कही थी, लेकिन पांडवों के खेमे में कोई ऐसा व्यक्ति है जो अपने पराक्रम से, अपने शौर्य से ग्रहों और नक्षत्रों की भी स्थिति बदलने का मादा रखता है। तो वही बात आज हमारी बिटिया ने अपने परिश्रम से, अपनी मेहनत से ग्रहों और नक्षत्रों की भी दशा बदल करके इस गोल्ड मेडल को हासिल करने का काम किया है। ये हमारे लिए गर्व और गौरव का विषय है। तो बोलने की बातें बहुत कुछ है, लेकिन आज समय की सीमा है, तो मैं दोबारा से आप सबका हार्दिक वंदन करता हूं, अभिनंदन करता हूं, स्वागत करता हूं। भारत माता की जय। बहुत बहुत धन्यवाद विधायक पवन खरखौदा जी। और हमारे पास बहुत ही लंबी लिस्ट है बिटिया का जो स्वागत करेंगे। 10 मिनट की सिर्फ मैं माफी चाहूंगा, क्योंकि कार्यक्रम की थोड़ा मुख्य अतिथि को जल्दी है। हमारे बीच में हमारे बहुत ही अजीज, हमारे भाई प्रसिद्ध दानवीर श्री जोगेंद्र दहिया जी, जिनको सभी गांव में परसे का जोगेंद्र के नाम से जानते हैं, वो हमारे बीच में पहुंचे हैं। एक बार जोरदार ताली बजा करके जोगेंद्र जी का भी स्वागत करें। और जोगेंद्र दहिया जी से मेरा अनुरोध कि वो कृपया मंच पर आ जाएं। उसके बाद बहुत ही अपने समय के महान पहलवान रहे कुलदीप पहलवान जी, उनसे अनुरोध कि वो बिटिया रितिका दहिया को नोटों की माला से स्वागत करेंगे। साथ में उनका बेटा भाई सिकंदर दहिया जी, वो भी, और जितने भी हमारे इसी क्रम में स्वागत करने के लिए हमारे पास लिस्ट आई है, इस कार्यक्रम के तुरंत बाद हम सभी को यहाँ पर बारी बारी से अनाउंस करेंगे और ये कार्यक्रम चलता रहेगा। अब मैं अनुरोध करूंगा हमारे इस दहिया परिवार का हिस्सा और OSD to CM Shri Virendra Badkhalsa जी, एक बार जोरदार ताली बजाएं, जो समय से हरदम चौबीसों घंटे जिन्हों समाज की सेवा में हमेशा से रहे हैं, समाज के बीच में रहे हैं। उसके बाद दो ही वक्ता हमारे बीच में और हैं। उससे पहले जब अध्यक्ष जी बोलेंगे, सभी का हम स्वागत करेंगे ग्राम पंचायत की तरफ से और एक मांग पत्र भी रखेंगे। अब मैं अनुरोध करूंगा श्री वीरेंद्र बड़खालसा जी। मंच पर उपस्थित आज के इस कार्यक्रम के मुख्य अतिथि, क्षेत्र के विधायक, राई से हमारी यशस्वी विधायिका महोदय, खापों के प्रधान और मेरे समाज की, इस परिवार की सरदारी को नमन करते हुए अपनी बात को रखता हूं। आज का दिन एक विशेष दिन है, वास्तव में एक प्रेरणा का दिन है। श्री हरपाल ढांडा जी, शिक्षा मंत्री जी के भाई हैं। श्री हरपाल जी का यहां पहुंचने पर हृदय से स्वागत करते हैं, अभिनंदन करते हैं। हरपाल जी, आ जाओ। ये वास्तव में एक ऐसी प्रेरणा है, एक ऐसा पथ प्रदर्शक है कि बरसों तक हमारा समाज, हमारी बेटियां और इस बेटी का अनुसरण करके इस देश का, इस समाज का, इस परिवार का नाम रोशन करने का, एक प्रेरणा लेने का काम इस बेटी से करेंगी। और ये हम सब के लिए इस प्रकार का कि अपने पौरुष के बल पर, अपनी ताकत के बल पर किस प्रकार से पूरे विश्व के अंदर अपने आप को एक स्थापित करना और इस समाज का, इस देश का नाम रोशन करना, ये वास्तव में हम सब के लिए बहुत बड़ा एक सौभाग्य का अवसर है। और विशेषकर इस दहिया चालीसा के लिए तो अभी एक भाई और हमारा अक्षित, वो अभी जोहान्सबर्ग में भारतीय युवाओं का प्रतिनिधित्व कर रहा है इस समय। जो भारत से जो यूथ गया है G20 में, उस G20 का पूरे देश का डेलीगेशन हेड बन करके गया है, वो भी कल वापस लौट रहा है इस बड़ी उपलब्धि के साथ। तो इसलिए उनके पिताजी यहां पर आए हैं। तो ऐसा पूरे समाज के लिए गौरव की बात है कि हमारे समाज का एक गीता का एक श्लोक है, वो श्लोक बता करके अपनी बात पूरी करूंगा। यद् यद् आचरति श्रेष्ठ तदेवेतरो जनः, स यत् प्रमाणम कुरुते लोकस्तत् अनुवर्तते। कि जिस जिस प्रकार के प्रमाण बनते हैं, जिस जिस प्रकार के चरित्र हमारे सामने होते हैं, यह समाज उनका अनुसरण करता है। तो आज ये बात भगवान कृष्ण ने कही थी कि आज एक बेटी का अनुसरण करने का, हमारे देश की, समाज की बेटियों को इस प्रकार का अनुसरण करने का कि कोई काम कि ये नहीं मैं कर सकता, ऐसा हो ही नहीं सकता। इसलिए जिस बात के लिए ठान लिया जाए, उस काम को हम 100% इसकी ऊंचाई तक पहुंचेंगे, ऐसा एक प्रमाण यहां पर है। और हम सब के लिए गर्व और गौरव की बात है। हम सभी लोग अपने अपने बच्चों को, समाज के अंदर अपनी भूमिका को, सबको बताएं कि हमने इस समाज का नाम रोशन करने के लिए यहां पर पैदा हुए हैं, इस समाज के लिए उपलब्धि बनने के लिए पैदा हुए हैं, ताकि लोग हमें, हमारी तरफ उंगली करके बता सकें कि इस प्रकार से अपने को आगे बढ़ना है और इनके पद चिन्हों पर चल के इस समाज का, इस परिवार का नाम रोशन करने के लिए हमने जीवन को जीना है। इतनी बात कह करके मैं अपनी बेटी, अपनी बहन को ढेरों आशीर्वाद देता हूं और इसके उज्जवल भविष्य की कामना करता हूं कि जब जब भी किसी प्रकार की आवश्यकता होगी, सरकार, पूरी हरियाणा सरकार आपके साथ खड़ी है। भारत माता की, भारत माता की, वंदे, वंदे। धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद वीरेंद्र भाई साहब। बहुत बहुत धन्यवाद। मैं फिर गुजारिश करूंगा, इस कार्यक्रम के तुरंत बाद जितनी भी हमारे पास लिस्ट है ना, सभी का हम स्वागत करेंगे। सबसे पहले, क्योंकि बिटिया रितिका दहिया के स्वागत समारोह में आज हम सब इकट्ठा हुए हैं, और जब स्वागत समारोह में इतने भव्य में इकट्ठा हुए हैं और सरकार के भी एक से एक धुरंधर हमारे यहाँ मुख्य स्टेज पर बैठे हैं, मैं ग्राम पंचायत सिसाना की तरफ से दो तीन हमारी जी मुख्य मांग है, क्योंकि सबको ये एहसास भी होना चाहिए कि वो कार्यक्रम हुआ था, उस कार्यक्रम में ये मांग पत्र दिया था और वो हमारी पूरी हुई। एक तो जो हमारा गौशाला के पास बॉयज का जो स्कूल है, वो मॉडर्न स्कूल की जी, उसको सभी ग्रामवासी चाह रहे हैं ताकि वो सीबीएसई से एफिलिएटेड हो जाए। उसका प्रस्ताव भी ग्राम पंचायत ने अपनी तरफ से रख दिया। एक बार दोनों हाथ उठा करके इस मांग का समर्थन करो भाई, मॉडर्न स्कूल जो बड़ा स्कूल है वो हो जाए। और जो दूसरी जो हमारी जी सबसे बड़ी मांग है, परमवीर चक्र विजेता कर्नल होशियार सिंह दहिया जी, जो इस सिसाना गांव का ही नहीं अपितु इस भारतवर्ष का गौरव है, उनकी जो प्रतिमा है अध्यक्ष जी और विधायक जी, वो खंडित हो रखी है। उस प्रतिमा का भी प्रस्ताव ग्राम पंचायत की तरफ से कर रखा है। उसको बहुत ही भव्य तरीके से, चाहे उसमें 10, 20, 30 लाख जितना भी खर्चा आए, क्योंकि ये भारतवर्ष के गौरव की बात है, सेना के गौरव की बात है, वो भी मांग आपसे हम कर रहे हैं। एक बार उस मांग का भी भाई हाथ उठा करके समर्थन करो कर्नल होशियार सिंह जी। और तीसरी जो हमारी मांग है, हमारा सिंगारण ठोड़ा है जी, उसके आगे, चौपाल के आगे शेड डल्या हुआ था बहुत पुराने टाइम से, वो शेड जर्जर हो चुका था, वो शेड उतरवा दिया था। वो शेड उतरने के बाद उसका एस्टीमेट भी जा रखा है विधायक जी आपके पास। भाई, गांववासी ये चाह रहे हैं कि भाई लेंटर की वहां पर के एक ऐसी बिल्डिंग बने, चाहे उसमें 40 लाख, 50 लाख, क्योंकि आज तो पूरी सरकार बैठी है। एक बार दोनों हाथ उठा करके भाई उस शेड के लिए भी हम विधायक जी, अध्यक्ष जी और आप सबकी ये चाह रहे हैं कि आप अपने मुख से यहाँ घोषणा करें। अब मैं इस कार्यक्रम को ज्यादा एक बार विधायक जी, और स्कूल की जी जो हमारी मांग हो तो आपके संज्ञान में है ही मामला प्रिंसिपल वाला, उसका भी जल्दी से जल्दी समाधान हो। आज ग्राम पंचायत की तरफ से जो मांगें रखी गई है, मैं एक चीज जरूर कह सकता हूं, इसमें समय लग सकता है लेकिन एक एक काम को पूरा करेंगे। दादा लखमी ने भी एक बात कही है कि दोनुआ में तै एक काम कर दे, मेरा पाछला दर्द भुला दे। तो भाई, 8-7 महीने हुए हैं, अभी तक काम ने थोड़ा थोड़ा सीख रहा हूं। एक व्यक्ति को 15 साल भी दिए, कम से कम म्हारे को 15 महीने तो होने दो, लेकिन काम एक एक होगा ये, क्योंकि भारतीय जनता पार्टी नए संकल्प के साथ, नए विजन के साथ और भाव के साथ आगे बढ़ने वाली पार्टी है, क्योंकि हमारे लिए देश सर्वप्रथम है। तो जो भी काम आपने कहे हैं, चाहे मेरे स्वयं के कोटे से हो, चाहे मुझे सरकार से, हमारे माननीय मंत्री से या किसी से भी मेरे को करवाने पड़े, लेकिन जो आप लोगों ने जो काम रखे हैं उनको मैं जरूर पूरा करवाऊंगा, लेकिन थोड़ा सा इसमें समय मेरे को चाहिए। मैं करवा दूंगा जी, मैंने अपने, क्योंकि देखो भाई, जहां तक मेरी व्यक्तिगत बात है, मैं तो 5 साल सरकार में भी चेयरमैन रहा, एक एक पैसा अपनी तनख्वाह का दान किया, और अब भी जो विधायक के रूप में जो मुझे 2 लाख रुपए वेतन मिलता है, वो भी एक एक पैसा जो विकलांग लोग हैं या जो हमारे देवालय हैं, चाहे गुरुकुल हैं, चाहे गौशालाएं हैं, उनमें देने का काम हम करते हैं। और इसी कड़ी में 28 तारीख को हमारे गौशाला के प्रधान रणदीप जी से भी बात हुई है। 28 तारीख को आप, हम समय बता देंगे, मैं और प्रदेश अध्यक्ष जी बात करके हमारी जितनी भी गौशालाएं हैं उनके चेक जो माननीय मुख्यमंत्री जी के द्वारा भेजे गए हैं, सारी गौशालाओं को वहां पर एकत्रित करके 28 तारीख को समय एक बार मैं प्रदेश अध्यक्ष जी से एक बार तय करके मैं बता दूंगा। तो लगभग 1 करोड़ रुपए के वो चेक हैं हमारी खरखौदे हलके की गौशालाओं के, तो वो भी वितरित करने का काम, क्योंकि 3 दिन का हमारा विधानसभा का सेशन है, तो वीरवार को 28 तारीख को एक बार समय निश्चित करके वो भी आपको हम जानकारी साझा करेंगे। आप सबका धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद विधायक जी। अब मैं अनुरोध करूंगा हमारे इसी हलके का, जिन्होंने पूर्व में प्रतिनिधित्व किया, पूर्व में मंत्री रही और राई हलके से बहुत ही सम्मानित व जुझारू विधायक आदरणीय श्रीमती कृष्णा गहलावत जी, वो आए, एक बार जोरदार ताली बजा करके उनका भी स्वागत करें। हमारे बीच में राजेंद्र सिंह दहिया जी, जो पूर्व में कई बार बार के प्रधान रहे हैं, वो पहुंचे हैं, उनका भी एक बार जोरदार ताली बजा करके स्वागत करें। सबसे पहले तो मैं सिसाणे गांव की जमीन पर 1996 में मुझे इसी धरती ने और सिसाणा गांव ने और दहियाओं ने एक सम्मान दिया और मेरे को हरियाणा विधानसभा में पहुंचाया था। आपका एहसान मरते दम तक रहेगा मेरे ऊपर। मेरे तो गांव ही नहीं थे भाई, जिताने वाले आप सारी टीम बैठी हो, जितने भी यहाँ पर बैठे हुए हैं, मेरे सारे समर्थक थे, सारे के सारे। और मैं अति सम्मान करती हूँ सिसाणा गांव का, दहिया खाप का। और मेरे को आज बहुत गर्व हो रहा है कि आज से 27 साल पहले मेरा कार्यकर्ता बलजीत भाई, उसका छोटा भाई था ये कुलदीप, उसको मैंने पुलिस में भर्ती कराया था। आज उसकी बेटी ने हमारे देश का नाम रोशन किया, मेरे लिए बहुत गर्व की बात है। बहुत, मैं बता नहीं सकती है कि मुझे मेरी इस ऋतिक दहिया के नाम का कितना घमंड और गर्व है। बहुत ही आदर व सम्मान के योग्य हमारी पार्टी के प्रदेश अध्यक्ष मोहनलाल बड़ौली जी, इनके बारे में तो मैं एक बात कहे बिना नहीं रह सकती। सिटिंग विधायक थे, प्रदेश अध्यक्ष थे, और उसके बावजूद इस बहन के लिए इन्होंने अपनी सीट छोड़ी और मुझे चुनाव जितवाया। इनकी अति आभारी हूं मैं। हमारी आज का ये तामझाम, आज का ये शो, हमारी बेटी रितिका दहिया जो बॉक्सिंग में गोल्ड मेडल जीत के लाई, आज हमारे लिए बहुत गर्व की बात है। और उस दिन जीता होगा राष्ट्रीय गीत के साथ भारतवर्ष का झंडा फहराया गया होगा, वो मोमेंट को याद करो। और उसके बाद रितिका की पर्सनालिटी देखो, पूरी दुनिया में देखा कि क्या पर्सनालिटी हरियाणा की छोरियां हैं जो छोरों से कम नहीं है। हमारे बीच बैठे हुए यहाँ के बहुत ही जुझारू विधायक पवन खरखोदा, जो काम कराने में बहुत तेज है। मैं काम कराने में ये सोचती थी मेरा कोई मुकाबला नहीं कर सकता, पर पवन को मैं देखती हूँ, मुझसे भी कई कदम ये आगे चलकर आप लोगों के कामों के लिए जुटा रहता है। मैं तो ये सोचती थी अभी सीखने में टाइम लगेगा, ये तो पर सीखा सिखाया भाई काम करने में बहुत ही तेज है। हमारे ओएसडी सीएम साहब के वीरेंद्र बड़खालसा जी, हमारे दहिया खाप के प्रधान रहे सुरेंद्र बानिया जी, मंडी के प्रधान नरेश दहिया जी, जग्गी प्रधान जी और अर्जुन अवार्डी, ये भी हमारे साथ विधानसभा में पहुंचते पहुंचते रह गए। भाई दीपक हुड्डा जी, महावीर जी, धर्मवीर जी, रणदीप सिलाना जी, जो हमारी गौशाला के प्रधान हैं, मास्टर रामपाल जी, एडवोकेट राजेंद्र दहिया जी, हमारे कोच ओम प्रकाश जी, जयपाल प्रधान जी, सत्यवान पहलवान जी, सुरेंद्र दहिया जी और मेरे बहुत ही अच्छे कार्यकर्ता होते थे हमारे कृष्ण एक्स प्रधान जी, जितेंद्र प्रधान जी, ईश्वर जी, आनंद दहिया जी, कुलदीप दहिया जी, अनिल प्रधान जी, मुकेश सैनी जी, उमेश प्रधान जी और गांव के सभी मेरे भाई बहनों और हमारे बीच महिपाल ढांडा जो हमारे केंद्र मंत्री हैं, उनके भाई आए हुए हैं, उनका स्वागत है, सम्मान करती हूँ। और मेरा तो भाणजा भी है भाई हरपाल जी। और भाई कोई रह गया हो तो बुरा ना मानना, मेरे को तो लिख के ही इतने दे रखे, बाकी सारों के नाम गिणा सकती हूँ, मैं सबको जानती हूँ। बहुत ही आदर व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवानों और मेरी माताओं बहनों और यहाँ पर आए हुए नौजवान साथियों, पत्रकारों, छायाकारों, आज हम सबके लिए बड़े गौरव की बात है। और ये सिसाना गांव तो खिलाड़ियों का गांव रहा है, फौजियों का गांव रहा है। इस गांव पे जितना गर्व करो उतना कम है। इस सिसाना गांव की धरती एक ऐसी धरती है, हर फील्ड में, हर क्षेत्र में हमारे भाइयों ने, बहनों ने सिसाना गांव का नाम रोशन किया है। और हमारी बेटी ने तो दिखा ही दिया, इतनी छोटी उम्र में, अंडर 22 साल में ही इतना अच्छा कारनामा करा है। इसका तो फ्यूचर बहुत लंबा है। और मैं भगवान से प्रार्थना करती हूँ कि ये आगे बढ़े और देश दुनिया में अपना नाम रोशन करे। और भाई सिसाने वालों, मैं विधायक राई से हूँ, पर कभी कोई काम आते हो मैं मना थारा भी नहीं करती हूँ और हमेशा सिफारिश करती रहती हूँ मेरे भाई पवन को, अक भाई सिसाने वालों का, फरमाणे वालों का, फरमाणा तो इस घर मेरा इकट्ठा ही गांव है, काम करते रहा करो। तो ये काम करने में ये खुद ही आगे हैं, तो आप भी कोई आओगे तो भाई मैं काम करने में कोई कमी नहीं छोड़ूंगी। और हमारी बहन, मेरी बेटी के लिए, रितिका के लिए जो भी सरकार में या मेरी तरफ से जो भी मदद हो सकेगी, उस मदद की कोई कसर कमी नहीं छोड़ूंगी। गर्मी का मौसम है, आप लोग भी बहुत देर से बैठे हुए हैं। मैं तो यहाँ मेरी बेटी को सम्मान देने के लिए आई थी और आप सबसे प्रणाम करने के लिए आई थी, क्योंकि मेरे को जो खुशी सिसाना गांव में आकर होती है वो कहीं और नहीं होती है। क्योंकि सिसाना गांव के उस टाइम मास्टर रामपाल जी भी चुनाव लड़ रहे थे और ये मेरे बीच बैठे, मैं बड़ा सम्मान करती हूँ। उसके बावजूद भी मुझे सिसाना गांव ने चुनाव जिताया था, ये बात मैं कभी नहीं भूलती। तो भाई मैं आप सबका धन्यवाद करते हुए और मेरी बेटी का, मैं बार बार इसी बात को कहती हूँ, मेरी बहन आगे बढ़ेगी, अभी तो उम्र ही कुछ नहीं है और हमारा नाम इसी तरीके से रोशन करेगी। इन्हीं शब्दों के साथ आप सबका बहुत बहुत धन्यवाद और बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं आप सबको भी। और मैं ज्यादा टाइम ना लेते हुए अपनी वाणी को विराम देती हूँ। भारत माता की, भारत माता की, दहिया खाप की। धन्यवाद। स्वागत करांगे जी, 2 मिनट। अब मुख्य अतिथि बोलें, उससे पहले मैं अनुरोध करूंगा हमारे सिसाणा गांव के सरपंच जो आज के कार्यक्रम की अध्यक्षता कर रहे हैं, जगबीर दहिया, और सिसाणा 1 के सरपंच सुरेश दहिया और बानिया नंबरदार जी, आदरणीय मुख्य अतिथि प्रदेश अध्यक्ष मोहनलाल जी को स्मृति चिन्ह और पगड़ी भेंट करके स्वागत करेंगे। ब्लॉक समिति सदस्य भाई संजय उर्फ गांधी जी और भाई मदन पगड़ी और स्मृति चिन्ह देकर के श्री सुरेश दहिया उर्फ बानिया नंबरदार जी, श्री जगबीर दहिया सरपंच सिसाणा और श्री सुरेंद्र बानिया प्रधान जी और श्री जयपाल प्रधान जी और गांव के सभी पूर्व सरपंच, थोड़ा लेट पहुंचे हमारे बीच में, पूर्व सरपंच श्री कृष्ण प्रधान जी, पूर्व सरपंच श्री कुलदीप जी, पूर्व सरपंच डॉक्टर धर्मवीर जी, सभी गांव की तरफ से प्रदेश अध्यक्ष को पूर्व सरपंच श्री सतीश जी पगड़ी और स्मृति चिन्ह इस कार्यक्रम की ओर से भेंट करके स्वागत करेंगे। और आदरणीय श्रीमती कृष्णा गहलावत जी को स्मृति चिन्ह और शॉल भेंट करके स्वागत करेंगे। जिनके नाम मैंने अनाउंस किए हैं, सभी से अनुरोध कि वो कृपया मंच पर आगे आ जाएं। तीनों चारों पूर्व सरपंच, दोनों मौजूदा सरपंच श्री जयपाल जी और श्री सुरेंद्र बानिया जी। और रितिका दहिया जो हमारी बिटिया है, उसके दादाजी यहाँ पर पहुंचे हैं, चंद्राम जी, उनका भी स्वागत है। और रितिका के जो कोच हैं, जो बहुत ही जिन्होंने मेहनत करी है, श्री रोहतास जी कोच, रितिका के जो बॉक्सिंग के कोच हैं, उनका भी हम सिसाणा गांव की सरजमीं पर हार्दिक स्वागत करते हैं, हार्दिक अभिनंदन करते हैं। और अध्यक्ष जी के बाद कृष्णा गहलावत पूर्व मंत्री जी का स्वागत करेंगे स्मृति चिन्ह और शॉल भेंट करके। उसके बाद हमारे हरियाणा सरकार के शिक्षा मंत्री श्री हरपाल ढांडा जी, जो बड़े भाई हैं श्री महिपाल जी के, शिक्षा मंत्री जी के, उनका स्वागत करेंगे। उनके बाद हमारे खरखौदा हलके के विधायक भाई पवन खरखौदा जी का इस हरियाणवी संस्कृति के मान और सम्मान का प्रतीक पगड़ी और स्मृति चिन्ह दे करके स्वागत करेंगे। भाई, पीछे से थोड़ा जल्दी से करवाओ स्वागत की। वो स्मृति चिन्ह भाई बलजीत जी, स्मृति चिन्ह को आगे लेकर के 2 मिनट जे पर स्वागत करवा दें, विधायक जी का भी रह गया। 2 मिनट, 2 मिनट। विधायक जी का स्वागत करें हमारे पूरे सिसाणा गांव। स्मृति चिन्ह भेंट करके और पगड़ी भेंट करके, और आदरणीय कृष्णा गहलावत जी का भी स्मृति चिन्ह और शॉल भेंट करके स्वागत कर रहे हैं हमारे आज के कार्यक्रम के अध्यक्ष श्री जगबीर दहिया और समस्त ग्राम पंचायत सिसाणा व समस्त दहिया परिवार। पवन खरखौदा जी, बिटिया रितिका से मेरा अनुरोध कि आप मंच के सामने आ जाएं हमारी, क्योंकि जो रितिका दहिया है उनका बुरान ठोला है, पूरे 12 के 12 आल उनकी तरफ से गदा भेंट करके और मान सम्मान स्वरूप नोटों की माला से स्वागत कर रहे हैं, नोटों की माला से स्वागत कर रहे हैं और गदा भेंट करके हमारी सभी मातृशक्ति पूरे बुरान ठोले की तरफ से, मूले रवान बुरान की तरफ से, और माला भेंट करके, शॉल भेंट करके और गदा भेंट करके सभी स्वागत कर रहे हैं। और साथ में हमारे राजकुमार दहिया और राज्य जी, भाई मनवीर दहिया और मोनू जी, भाई सुरेंद्र बागड़ी जी, भाई शील मास्टर जी, भाई पाल मास्टर जी, ज्ञाना ठेकेदार जी, भाई नाना, भाई पवन बालाजी, सभी पूरे बुरान ठोले के 12 के 12 आलों की तरफ से बिटिया का स्वागत कर रहे हैं। धर्मवीर एक्सियन जी, बेदू जी, सभी पूरे ठोले की तरफ से स्वागत कर रहे हैं बिटिया का। और इसके बाद भाई शक्ति ठेकेदार, समाज सेवी गरीब कल्याण संस्था पीपली, वो भी बिटिया का नोटों की माला से स्वागत कर रहे हैं। अब मैं अनुरोध करूंगा हमारे आज के समारोह के मुख्य मेहमान, हरियाणा सरकार में शिक्षा मंत्री श्री महिपाल ढांडा जी के बड़े भाई श्री हरपाल ढांडा जी, वो आएं और वो भी मान और सम्मान करें। एक बार जोरदार ताली बजा करके स्वागत करें, अपना वक्तव्य रखें। हरपाल जी का स्वागत है। दोनों सरपंचों से और हमारे पूर्व सरपंचों से और ग्राम पंचायत से अनुरोध, पहले स्वागत करो प्रधान जी, पगड़ी भेंट करके और स्मृति चिन्ह दे करके। श्री हरपाल ढांडा जी, हमारे OSD to CM Shri Virendra Badkhalsa जी, उनका स्वागत कर दिया था प्रधान जी ने, वो चले गए, उनको थोड़ा जल्दी था। और एक दो ही वक्ता शेष हैं, उसके तुरंत बाद जितने भी हमारे पास लिस्ट है, सभी का हम बारी बारी से नाम अनाउंस करेंगे। और सभी से मेरा अनुरोध है कि भाई कोई भी बिना प्रसाद के ना जाएं, प्रसाद की व्यवस्था की हुई है। हमारे दहिया खाप का झज्जर में बिरधाना गांव है, वहां से भी पहुंचे हैं। अधियाना गांव पानीपत के अंदर हमारा दहिया का पड़ता, वहां से भी हमारे प्रतिनिधि हैं। हरपाल जी, ना, मैं हरपाल ढांडा जी से अनुरोध करूंगा कि वो आएं और एक बार जोरदार ताली बजाएं। बोलो भारत माता की। हमारे यहाँ पर आज के इस प्रोग्राम की हीरो हमारी बेटी रितिका दहिया, जो एशियन चैंपियनशिप में गोल्ड मेडल जीत कर आई है बॉक्सिंग में, इसको बहुत बहुत बधाई। और मंच पर हमारे यहाँ पार्टी के प्रदेश अध्यक्ष, हमारी राई की विधायिका मेरी मौसी जी और हमारे भाई पवन खरखोदा जी, मंच, सम्मानित मंच सारा, सामने बैठे मेरे बुजुर्ग नौजवान साथी, प्यारे बच्चों, मेरी माताओं बहनों, देखो, ये तो बात सच्ची है, अगर जब आदमी टारगेट बना लेता है ना, तो वो सफल होता है। तो इसलिए मैं तो, जो मेरे भाई साथी, उम्र साथी, प्यारे बच्चों, मैं तो आपको एक बात कहता हूं, चाहे पढ़ाई में हो, चाहे काम में हो, चाहे खेल में हो, चाहे अपने काम करने में, अपनी फैक्ट्री में हो, जो भी काम करो, उसको पूरा टारगेट बना के करो, तो आपकी सफलता, सफल होने से कोई रोक नहीं सकता। ये मैं कहता हूं आपको। और ये पूरी जो हमारी मान्य दहिया खाप बैठी है, जिसने गुड़िया ने हमारा पूरे सिसाना गांव नहीं, पूरे हरियाणा का सम्मान बढ़ाया है, इसको और पूरे गांव को मैं इसके लिए बहुत बहुत बधाई देता हूं, धन्यवाद करता हूं, thank you. और जो भी गुड़िया के मान सम्मान के लिए होगा, यहाँ पर जो जरूरत होगी, जो काम होगा, हमारा भाई कुलदीप मंत्री जी के साथ ही शागिर्द है, तो वो बहुत हमारा पारिवारिक मेंबर है। जिस भी चीज की आगे कोई वो होगी, हम साथ हैं। और अभी पवन भाई ने कहा, या हमारे भाई ने एक आधी वो रखी थी मांग स्कूल वाली, तो देखो, मैं आज जाके कहूंगा मंत्री जी ने, भाई वहाँ स्कूल का काम तो आपने करवाना है। एक यहाँ प्रिंसिपल, वो आप अपने के लिख के दे दियो, बाकी ये मैं इसी स्कूल वाली भी आपकी मैं अप्रोच करूंगा। और भाई पवन बाकी मेहनती है, सारे काम को जहां भी जरूरत होगी हम साथ हैं आपके। धन्यवाद। मंत्री जी के पास प्रस्ताव है, आदरणीय ढांडा साहब कह रहे हैं, जाते ही मैं बात करूंगा। अब स्वागत की कड़ी में भाई दीपक निवास हुड्डा का ग्राम पंचायत की तरफ से स्वागत कर रहे हैं। एक बार पगड़ी और स्मृति चिन्ह भेंट करके, और श्री विवेक भट्ट जी जो शुरू से ही स्पॉन्सर करते आ रहे हैं पूरे बॉक्सिंग खेल को, विनीत दहिया को और हमारी बिटिया रितिका दहिया जी का, जिनको बहुत बड़ा योगदान है विवेक भट्ट जी का, वो विवेक भट्ट जी का भी स्वागत करेंगे ग्राम पंचायत की तरफ से। और उसके बाद जो जो नाम हम अनाउंस करते यहां से भाई इंद्रजीत करेंगे, वो आते जाएं और उनका स्वागत करते रहेंगे। नारायण आश्रम सिसाना के हमारे प्रतिनिधि यहां पर हैं, नारायण महाराज जी की तरफ से, आश्रम की तरफ से स्वागत कर रहे हैं। उसके बाद विवेक भट्ट जी का स्वागत करेंगे। और मैं अनुरोध करूंगा, हमारे बीच में आज के समारोह के मुख्य अतिथि श्री मोहनलाल बड़ोली जी, जो भारतीय जनता पार्टी के प्रदेश के अध्यक्ष हैं, पूर्व में विधायक रहे हैं, और इन तीनों मांगों के साथ अध्यक्ष जी, एक हमारे नौजवान साथी और ग्राम पंचायत की तरफ से जो रावली जोड़ है ना जी, हमारा जो नरमाई नाथ का, दहिया का हमारा बहुत मान्यता, उसकी चार दीवारी की और मांग मुख्यमंत्री जी के पास पहुंची हुई है ऑलरेडी, उस पे भी आप जरूर गौर फरमाइएगा विधायक जी और अध्यक्ष जी। एक बार जोरदार ताली बजाएं मोहनलाल बड़ोली जी। एक बार सभी से निवेदन है, मुट्ठी बंद करके जयकारा लगाएंगे। भारत माता की, भारत माता की। आज बहुत ही शुभ अवसर है और आज हमारी बेटी जो एशियाड में बॉक्सिंग में गोल्ड मेडल लेके आई है, उसके स्वागत में, अभिनंदन में, उनके हौसले अफजाई के लिए आज आप सब जो उपस्थित हुए, एक बार मैं निवेदन करूंगा, अपनी बेटी के लिए जोरदार तालियों से इसका स्वागत, अभिनंदन करेंगे। आज रितिका का जो परिश्रम, इनकी जो मेहनत और आज जो हमें खुशी का मौका बेटी रितिका ने दिया है और इस अवसर पर पहुंचे हैं हमारे यहाँ के लोकप्रिय विधायक पवन खरखौदा जी, राई से लोकप्रिय विधायक बहन कृष्णा गहलोत जी और अपने शिक्षा मंत्री के भाई हरपाल जी ढांडा, नरेश पाराशर जी, ओएसडी वीरेंद्र दहिया जी, सुरेंद्र प्रधान जी, जो अपने दहिया खाप के प्रधान, जग्गी प्रधान, महावीर दहिया, धर्मवीर जी और ओम प्रकाश कोच जी, दीपक हुड्डा जी, जो अर्जुन अवार्डी, रामफल मास्टर जी, रणदीप जी सिलाना, जयपाल प्रधान जी, विक्की नंबरदार, सुभाष दहिया, इंद्रजीत दहिया, जितेंद्र प्रधान जी, पलड़ी ईश्वर जी, आनंद प्रधान जी, कुलदीप दहिया जी, अनिल प्रधान जी भटगांव, मुकेश सैनी जी, उमेश जी, नरेश जी अनाज मंडी के प्रधान, हरपाल जी के संबोधन आपने अभी सुना और मंच पर आसीन सभी नेतागण, इस सभा में उपस्थित सभी मेरे पूजा के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, पूजा के योग्य मेरी माता बहनें, छायाकार पत्रकार साथियों, जब देश में 2014 से देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में सरकार बनी और उन्होंने खेलो इंडिया का नारा दिया और खेलो इंडिया के नारे के साथ हमारे जो देश के किसी भी खेल के जो खिलाड़ी थे, उन्हें जिस प्रकार से मेडल लेके आने की जो होड़ लगी है और उस होड़ में आज हमारी बेटी रितिका दहिया ने भी जो गोल्ड मेडल लेके आई है, इसके लिए एक बार जोरदार दोबारा से तालियां बजा के स्वागत, अभिनंदन। और इस प्रकार का खुशी का मौका जो हमारे खेलने वाले खिलाड़ी हैं, आप सबको पता है अभी 2036 में ओलंपिक गेम भी अपने भारत में होंगे और देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने कहा है कि अभी 2029 में हमारे जो पुलिस के गेम होते हैं ऑल इंडिया के, ओलंपिक गेम होते हैं पुलिस के, 2029 में उसका भी मौका अपने देश को मिलेगा। और पुलिस में भी बहुत सारे मेडल अब की बार आए हमारे। और ये जो पूरी दुनिया के जब गेम होते थे, भारत का नाम सबसे नीचे रहता था, लेकिन हमारे खिलाड़ियों के प्रयास से आज भारत का नाम ऊपर वाली लाइन में है। और मैं तो ये अपने सभी खिलाड़ी भाइयों से निवेदन करूंगा कि जिस प्रकार से देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी ने खिलाड़ियों को जो प्रोत्साहन दिया है, हरियाणा सरकार पहली सरकार है जो खिलाड़ियों के सबसे बड़ा योगदान देने का काम करती। पूरे देश में हरियाणा एक नंबर पे है। इसी प्रकार से हमारे खिलाड़ी जिस प्रकार से खेलते हैं और जब तिरंगे का सम्मान होता है तो देश के 140 करोड़ लोगों का सीना चौड़ा हो जाता है। जब वो धुन तिरंगे की बजती है तो पूरे देश का सम्मान होता है। वो क्षण बहुत ही आनंद का क्षण होता है। और आज जिस प्रकार का आनंद हमें यहाँ अपनी बेटी का स्वागत करने में आ रहा है, मुझे पूरा विश्वास है कि 2036 में जब ओलंपिक गेम होंगे तो हमारे देश में मेडलों की बौछार होगी। और जिस प्रकार से हरियाणा, जितने भी मेडल देश के खिलाड़ी लेके आते हैं, हरियाणा उसमें आधे में रहता है। हरियाणा का बहुत बड़ा योगदान है। तो हरियाणा के खिलाड़ियों का मान सम्मान इसी प्रकार से बढ़ता रहे, हरियाणा के खिलाड़ी इसी प्रकार से जीत के आते रहे और हरियाणा सरकार का जो काम है, अपने अच्छे स्टेडियमों का निर्माण करना, हमने अपने संकल्प पत्र में भी कहा था कि हम प्रत्येक गांव में ओलंपिक नर्सरी बनाने का काम करेंगे। और मैं जब अभी खड़ा हो रहा था तो पीछे से मांग भी आ रही थी कि स्टेडियम की भी मांग कर दो। स्टेडियम की मांग आपकी पूरी की जाती है, आपके गांव में स्टेडियम बनवाने का काम करेंगे। और तीन मांग और भी अभी मंच से मेरे से पहले कही गई है। स्कूल के बारे में, आपके बारे में कही गई है, अभी हरपाल जी भी चर्चा कर रहे थे। और ये भारतीय जनता पार्टी की सरकार आपके आशीर्वाद से बनी है। और मैं तो आपको बधाई देता हूं, जिस दिन गिनती हो रही थी, सबसे पहले 1 नंबर पर खरखौदे की सीट बीजेपी के खाते में आई थी, वो आपके प्रयास से आई थी। तो उसका श्रेय भी मैं आपको, सिसाना गांव के इस सरदारी को देता हूं। और ये जो मांग आपने स्कूल की रखी है, मॉडल संस्कृति की, आपकी ये मांग आने वाले सत्र में इसको फाइनल करके इसको पूरा लागू करवाने का काम करेंगे, मंजूर की जाती है आपकी। एक बात अभी कही गई थी, एक शेड बना हुआ था और उस शेड की जगह कोई लेंटर डालने की योजना है, इस बात को भी हम रखेंगे। उस भूमि में तो विवाद नहीं है कोई? हाँ, क्योंकि बहुत सारे विकास के काम गांव की जो है ना, आपसी लड़ाई में रुक जाते हैं। हम तो घोषणा करके चले जाएंगे, बाद में फिजिबिलिटी की रिपोर्ट आती है, वहां कोई विवाद बता देते हैं। तो आपका जो दूसरी मांग है, जो शेड की जगह आपने कहा कि पक्का लेंटर डलवाने की, ये भी बात आपकी मंजूर की जाती है, इसके ही पैसे भेजने का काम करेंगे। एक कर्नल होशियार सिंह जी की जो प्रतिमा जिस प्रकार से अभी बताया खंडित हो रही है, उसका भी जो भी बजट 10 लाख रुपए बताया, आपका ये 10 लाख रुपए का बजट पास होकर आ जाएगा, चिंता मत करना। आपके गांव में पहले भी पूर्व मुख्यमंत्री मनोहर लाल जी आए थे, उसमें हम भी आए थे। उस समय भी जो बात आपके गौशाला में कह के गए थे, सारी पूरी करने का काम किया। और यह हरियाणा सरकार तो ऐसी सरकार है, मांग आप करते रहो, मांग आपकी पूरी करती रहेगी। नहर का पाणी आखिरी टेल तक पहुंचाने का काम पूर्व के मुख्यमंत्री मनोहर लाल जी ने किया था। और आप सबने देखा होगा, अभी बहुत सारे गांव से कंप्लेंट आती थी, बहुत सारे तो रजवाए बंद करवाने पड़े। आपके यहाँ खरखौदे से भी मेरे पास टेलीफोन का आया था कि जी ये पाणी बंद करवा दो। वो पाणी बंद आपके टेलीफोन से ही करवाया था, पाणी हमने पूरा देने का काम किया। किसान के खेत को पाणी मिले, बिजली मिले, नौजवानों को रोजगार मिले और गरीब आदमी को सम्मान मिले, यही हमारी सरकार की उपलब्धि है। और आज बहुत अच्छा आयोजन आपने किया है, मैं पूरे गांव को इसकी बधाई भी देता हूं, शुभकामना भी देता हूं। और आपकी नहरों में पानी की मौज कर देंगे, कोई दिक्कत नहीं है। आपके किसी काम में कसर नहीं छोड़ेंगे। और विकास के काम में राजनीति ना करया करो बस। जब विकास का काम हो तो उसने होण दिया करो, उन्हें रोका की मत करया करो। इतना सा निवेदन करके मैं अपनी बात को समाप्त करूंगा। आप सबका बहुत बहुत धन्यवाद। जय हिंद, जय भारत। माननीय श्री मोहनलाल बड़ोली जी, जिन्होंने अपने निजी कोष से बेटी के सम्मान के लिए 11,000 रुपए का सहयोग किया। भाई, एक बार जोरदार तालियों से स्वागत। और शिक्षा मंत्री महिपाल ढांडा जी की तरफ से इस बिटिया को 1 लाख रुपए उनके निजी कोष से उन्होंने स्वागत समारोह में दिए हैं। उनके बड़े भाई हरपाल ढांडा जी ने, उनका भी एक बार जोरदार ताली बजा करके स्वागत करें। अब जलपान का कार्यक्रम है अध्यक्ष जी और विधायक जी, सभी अतिथियों का, और जो हमारे आसपास के गणमान्य जितने भी हमारे सम्मानित व्यक्ति आए, सभी से अनुरोध है, कार्यक्रम ऐसे ही चलता रहेगा। जिन बेटियां का सम्मान समारोह, जो स्वागत करना चाह रहे हैं, वो बारी बारी से आते रहेंगे। हमारे बीच में पूर्व विधायक श्री पदम सिंह दहिया जी पहुंचे हैं, श्री विवेक भट्ट जी जो एसबीआई के डायरेक्टर हैं, वो भी बिटिया को अपना आशीर्वाद दे रहे हैं। हमारे बीच में भाई धर्मेंद्र ठेकेदार जी, सुपुत्र स्वर्गीय श्री वेदपाल ठेकेदार जी पहुंचे हैं। हमारे साथी भाई मंजित उर्फ भोला, जिला पार्षद रोहणा गांव से पहुंचे हैं। और भी जितने भी सम्मानित हमारे किसान नेता भाई अभिमन्यु कोवाड़, वो किसी कारणवश नहीं आ पाए, उनके प्रतिनिधि के रूप में उनकी पूरी की पूरी टीम, आदरणीय रणबीर छनौली जी, मास्टर बुद्धराम जी, देशपाल जी, सभी उनके साथी वहां पर पहुंचे हैं। आदरणीय श्री राजेंद्र सिंह दहिया, जो कई बार बार एसोसिएशन के प्रधान रहे, वो भी बिटिया को अपना आशीर्वाद दे रहे हैं। बिटिया को वो भी अपना नोटों की माला के साथ आशीर्वाद दे रहे हैं श्री राजेंद्र सिंह दहिया जी। और श्री रोहतास जो रितिका के कोच हैं, उनसे अनुरोध कि वो भी मंच पर आ जाएं। उनको, बिटिया रितिका को और रोहतास कोच को अपना आशीर्वाद देंगे भाई सुनील दहिया, फायर ब्रिगेड, श्री संदीप दहिया, इंटरनेशनल कुश्ती कोच, और सुनील कोच साहब से भी मेरा अनुरोध कि वो भी मंच पर आ जाएं। राजू हमारे जो कबड्डी के खिलाड़ी हैं, भाई लीला बैद जी, भाई मुकेश मेंबर साहब, और राजू हमारे जो प्रदीप दहिया हैं, उनके इंस्पेक्टर के बड़े भाई हैं। हमारे बीच में हमारे भाई श्री रोहतास दहिया जी, जिनका भी दहिया चबूतरे पर मान सम्मान हुआ था, वो पहुंचे हैं। रामवीर हमारे चाचा जी स्वागत कर रहे हैं बिटिया का। भाई संजय दहिया और गांधी ठेकेदार हमारे बीच में पहुंचे हैं। भाई दीपक दहिया जो प्रो कबड्डी के हमारे जयदीप दहिया के भाई हैं, वो पहुंचे हैं। श्री दिलावर ठेकेदार जी हमारे बीच में पहुंचे हैं। भाई बलराज दहिया और बल्लू प्रधान हमारे बीच में हैं। और तो तकरीबन सभी का हम पहले नाम अनाउंस कर ही चुके हैं। पूर्व विधायक श्री पदम सिंह दहिया जी का स्वागत है। ओम प्रकाश दहिया जी जो द्रोणाचार्य कुश्ती कोच है, वो भी मंच पर आ जाएं, उनका भी स्वागत करेंगे। रोहतास कोच और श्री सुनील कोच वो आ जाएं। हमारे समस्त आयोजन समिति उनको पगड़ी भेंट करेंगे। हमारे नारी गांव की पूरी टीम, चाचा रामकिशन जी, पहलवान जी, नरेंद्र जी, सभी हमारे बीच में पहुंचे हैं, उनका भी हार्दिक स्वागत है। भाई भोलू प्रधान नारी जी पहुंचे हैं, दहिया चौबीसी से हमारे भाई उमेश दहिया जी, उनका भी स्वागत है। एडवोकेट अतुल जी जो हमारे भाई जितेंद्र एमसीडी के सुपुत्र हैं, उनका भी स्वागत है। वो भी अपनी बहन को सहयोग राशि के रूप में अपना आशीर्वाद दे रहे हैं। दोनों राजू उनके साथ में हैं। श्री रोहतास दहिया जी जो सब इंस्पेक्टर हैं दिल्ली पुलिस में, वो उनके सपुत्र बिटिया को अपना आशीर्वाद दे रहे हैं। हमारे श्री नरेंद्र उर्फ घुगड़ू फौजी जी बिटिया को अपना आशीर्वाद दे रहे हैं। भाई मंजीत उर्फ भोला जिला पार्षद और भाई सुशील दहिया जो भाईचारा ग्रुप है, सारे युवा साथी उनको वो भी अपना आशीर्वाद उन्होंने दिया है। और अब भाई आगे के कार्यक्रम के लिए मैं अनुरोध करूंगा भाई इंद्रजीत दहिया जी बारी बारी से सभी का नाम लें और जितने भी अतिथि हैं उनका हम पगड़ी और स्मृति चिन्ह दे करके गांव की तरफ से स्वागत करेंगे। भाई, रोड पे एक काली ब्रेजा गाड़ी है, 0169, 0169, 0169, अगर किसी साथी की, उसको साइड में कर लो। बहुत ही सीनियर एडवोकेट श्री राजेंद्र दहिया जी, जिनको पगड़ी और स्मृति चिन्ह से सम्मानित करेंगे श्री कृष्ण प्रधान जी, पूर्व सरपंच। कोई नहीं। हमारा सभी से ये अनुरोध है भाई, हमारे यहाँ पर जितने भी कोचिज साहिबान आए हुए हैं, हमारी बहन रितिका के जितने भी कोचिज साहिबान हैं, वो श्री रोहतास कोच साहब, उनसे हमारा निवेदन है, कृपया आप मंच के सामने आएं और अपना मान और सम्मान ग्रहण करें। मैं आगे। भाई, ग्रामीण गौशाला बवाना से पूरी टीम यहां पर पहुंची हुई है, वो भी कृपया बिटिया को अपना आशीर्वाद दें। श्री राजेंद्र दहिया जी, सीनियर एडवोकेट, जिनको स्मृति चिन्ह से सम्मानित करते हुए। और मैं निवेदन करूंगा भटगाम धर्मार्थ गौशाला के प्रधान श्री अनिल प्रधान जी, कृपया आप भी मंच पे आएं। ग्राम पंचायत सिसाणा की तरफ से, पूरे दहिया परिवार की तरफ से आप भी अपना मान और सम्मान ग्रहण करें। भाई, एक काली ब्रेजा है रोड पे 0163, जिस साथी की है भाई, वो कृपया उसको थोड़ा साइड में कर ले। काली ब्रेजा 0163। और ग्राम पंचायत रोहणा से सरपंच प्रतिनिधि श्री सत्य प्रकाश जी भी हमारे मध्य विराजमान है, उनसे भी मेरा निवेदन है, कृपया आप भी मंच के सामने आएं और बहन रितिका दहिया को सम्मानित करें। 11,000 रुपए का पुरस्कार और अपना शुभ आशीष देंगे श्री सत्य प्रकाश जी, सरपंच प्रतिनिधि रोहणा ग्राम पंचायत। उनके साथ में सभी बड़े बुजुर्गगण, आपका भी अभिनंदन है, स्वागत है। और भाई, बिरधाणा से हमारा दहिया खाप का जो गांव है बिरधाणा, वहां से सरपंच साहब श्री मंजीत दहिया, प्रेम प्रधान, रणबीर और सुरेश, आप सभी से भी मेरा अनुरोध है, कृपया आप भी मंच पे आएं और बहन रितिका दहिया को अपना आशीर्वाद दें। सरपंच बिरधाणा मंजीत दहिया, प्रेम प्रधान, रणबीर, सुरेश। और मैं निवेदन करूंगा श्री बलराज सिंह दहिया जी, जो मेरे काका जी हैं, जिनको बल्लू प्रधान जी के नाम से भी हम जानते हैं, वो भी बिटिया रितिका को अपना शुभ आशीष देंगे। और दोस्तों, कोई भी अगर हीरा तराशा जाता है तो उसमें जौहरी का बहुत बड़ा योगदान होता है। और आज हमारे मध्य में वो जौहरी बहन रितिका के जो कोच साहब हैं रोहतास जी, आपको भी हम पूरी पंचायत की तरफ से, इस गांव सिसाणा की तरफ से, समस्त 36 बिरादरी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद देते हैं। आपका भी अभिनंदन है, स्वागत है कि आपके उचित और सही गाइडेंस में, आपके मार्गदर्शन में, आपकी मेहनत से हमारी बहन, हमारी बेटी ने आज ये मुकाम हासिल किया है। और प्रधान धर्मार्थ गौशाला भटगांव के प्रधान श्री अनिल दहिया जी। फिर एक बार इनका होने दो। श्री अनिल दहिया जी प्रधान जी को स्मृति चिन्ह और पगड़ी से सम्मानित करते हुए ग्राम पंचायत सिसाणा श्री जग्गी नंबरदार जी। और दोस्तों, ये भी हम सब के लिए बड़े गौरव की बात है, श्री अनिल प्रधान जी के सुपुत्र श्री अक्षित दहिया, जो कि दिल्ली यूनिवर्सिटी के प्रधान भी रहे, वहां भी उन्होंने हमारे इस दहिया खाप का नाम रोशन किया। आपका भी हम पंचायत की ओर से धन्यवाद करते हैं, अभिनंदन करते हैं। और बिरधाणा की पूरी जो पंचायत समिति आई हुई है, सरपंच श्री मंजीत दहिया जी, प्रेम प्रधान जी, रणबीर जी और सुरेश जी, जग्गी नंबरदार जी, ये अपने बिरधाणा से सरपंच साहब हैं। मंजीत दहिया जी, प्रेम प्रधान जी, रणबीर जी, सुरेश जी और भी बिरधाणा से हमारे जितने भी साथीगण यहाँ पर पहुंचे हुए हैं। और चाचा श्रीपाल जी हमारे मध्य में पहुंचे हैं, आप भी बिटिया को अपना आशीर्वाद दें। श्री कृष्ण पंडित जी बहुत ही अच्छे सामाजिक कार्यकर्ता हैं। और साथियों, श्री समेर पहलवान जी और इनके भाई बलवान, दोनों ही युवा साथी इस गांव में आरओ वाटर सप्लाई का काम करते हैं और कोई भी गांव में खेल का प्रोग्राम हो, सामाजिक हो, सांस्कृतिक हो, वहां पे बिल्कुल निशुल्क फ्री सेवा करते हैं भाई। भाई समेर पहलवान जी और बलवान जी, आप भी बिटिया को अपना आशीर्वाद दें। आपका भी अभिनंदन है, स्वागत है। श्री प्रेम मिस्त्री जी और प्रेम कोटेवाला, आपका भी अभिनंदन है। बिरधाणा से सरपंच श्री मंजीत दहिया जी, प्रेम प्रधान जी, रणबीर जी और सुरेश जी। सरपंच साहब का स्वागत करेंगे ग्राम पंचायत सिसाणा की तरफ से श्री जग्गी नंबरदार जी, कृष्ण प्रधान जी, सुरेश नंबरदार जी, आप भी मंच पर हो, आ जाओ। हमारे सरपंच प्रतिनिधि सिसाणा वन श्री सुरेश उर्फ बाणिया नंबरदार जी। हेलो। भाई दहिया युवा विंग के हमारे साथी भी यहाँ पर पहुंचे हैं बहन को अपना शुभ आशीष देने के लिए। भाई विकेश रोणा, प्रवेश खांडा, कृष्ण सिसाणा और भी हमारे युवा साथी हैं। भाई बहुत ही अच्छे सामाजिक कार्यकर्ता हमारे सभी भाई, दिल खोल के आप देखेंगे, जहां कहीं भी कोई सामाजिक कार्यक्रम हो, सांस्कृतिक हो, खेल हो, हमारे इस दहिया युवा विंग के जितने भी ये साथी हैं, बहुत ही मेहनत से, लगन से और अच्छा काम कर रहे हैं। भाई विकेश दहिया रोणा, भाई प्रवेश खांडा, भाई कृष्ण सिसाणा और दूसरे भी हमारे जितने भी इस टीम के साथी हैं, आप सभी आएं और बहन को अपना आशीर्वाद दें। प्रधान जी, आप कृपया मंच पे स्थान ग्रहण करें। प्रेम मिस्त्री जी, प्रेम मिस्त्री जी से भी मेरा निवेदन, आप भी मंच के सामने आएं और बिटिया को अपना आशीर्वाद दें। चाचा श्रीपाल जी, आपका एक बार पुनः हम बहुत बहुत धन्यवाद करते हैं। श्री कृष्ण पंडित जी, बहुत ही अच्छे हमारे बुजुर्ग। रोहतास कोच साहब और ललित कोच साहब, कृपया मंच के सामने आएं। हमारी इस बहन को, इस बिटिया को तराशने में, उनको मार्गदर्शन देने में बहुत बड़ा आपका सहयोग रहा। आपकी भी मेहनत रंग लाई है, जो बिटिया ने आज पूरी एशियन चैंपियनशिप में। भाई, ये जो हमारी बिटिया है, बहन है रितिका, उनके कोच साहब ललित जी और रोहतास जी और सुनील जी, सुनील और रोहतास कोच साहब, जिनको इस पूरे गांव की तरफ से, इस पंचायत की तरफ से, इस दहिया परिवार की तरफ से, 36 बिरादरी की तरफ से पगड़ी और स्मृति चिन्ह से सम्मानित करते हुए। भाई लीला सपरेवाला, आप भी स्वागत करें। और दहिया युवा विंग के सदस्य रामदिया गोपालपुर, विकेश रोणा, प्रवेश खांडा, कृष्ण सिसाणा और हमारे जितने भी बुजुर्ग साथी साथ में कमेटी के, सुनील कोच साहब, भाई सुनील कोच साहब जी से भी मेरा निवेदन है, वो भी कृपया मंच के सामने आएं, उनको भी पंचायत की तरफ से। और श्री अनूप सिंह दहिया जी, रिटायर्ड एसपी हरियाणा पुलिस, द्रोणाचार्य अवार्डी हमारे मध्य में पहुंचे हैं। आपका समस्त ग्राम पंचायत सिसाणा की तरफ से, सभी ग्रामवासियों की तरफ से, दहिया परिवार की तरफ से, 36 बिरादरी की तरफ से आपका यहाँ हम हार्दिक अभिनंदन करते हैं, स्वागत करते हैं। रोहतास कोच साहब, ललित कोच साहब, सुनील कोच साहब, हमारे सभी कोचेज साहिबान का एक बार फिर से हम बहुत बहुत हृदय की गहराइयों से धन्यवाद करते हैं, अभिनंदन करते हैं। और श्री कुलदीप दहिया जी, हरियाणा पुलिस में कार्यरत, जिनको कि गांव में कुकू के नाम से भी जाना जाता है, उन्हीं के सुपुत्र, उन्हीं की सुपुत्री बहन रितिका दहिया और हमारे भाई विनीत दहिया। भाई विनीत भी हमारे भारतवर्ष की आन बान और शान है, इंटरनेशनल बॉक्सर है। हम भाई विनीत को भी अपना शुभ आशीष देते हैं कि आप भी इसी तरह दिन दोगुनी रात चौगुनी उन्नति करते रहें, तरक्की करते रहें। श्री लीला वैद जी, कृपया आप भी मंच के सामने आएं और बिटिया को अपना आशीर्वाद दें। सौरभ कोच साहब बवाना, श्री सौरभ कोच साहब बवाना से भी मेरा नम्र आग्रह है, कृपया आप भी मंच के सामने आएं और अपना मान और सम्मान ग्रहण करें। श्री सुभाष जी बहुत ही अच्छे बॉडी बिल्डर हैं, हमारे युवा साथी जो गोला गांव से हमारे मध्य में पहुंचे हैं। आपका समस्त पंचायत की तरफ से, गांव सिसाना की तरफ से हम अभिनंदन करते हैं, स्वागत करते हैं। कृपया आप भी बहन को अपना आशीर्वाद दें। धर्मार्थ गौशाला सिसाना के प्रधान श्री रणदीप दहिया जी और समस्त कमेटी हमारे मध्य मौजूद है, जिन्होंने धर्मार्थ गौशाला सिसाना की तरफ से बहन रितिका दहिया को 11,000 रुपए से सम्मानित गौशाला और भाई बहन रितिका को समस्त गौशाला कमेटी ने सम्मानित किया। अब परिवार श्री जगत सिंह जी कोच साहब हमारे मध्य अभी अभी पहुंचे हैं। आपका यहाँ समस्त कमेटी की तरफ से हम अभिनंदन करते हैं, स्वागत करते हैं। सुभाष पहलवान जी बॉडी बिल्डर हमारे अपने गांव के भाणजे हैं। सुनील कोच साहब, कृपया आप भी मंच के सामने आएं। श्री सुनील कोच साहब, आपको भी ग्राम पंचायत की ओर से सम्मानित किया जाएगा। और अदाना ग्राम पंचायत से हमारे मध्य पुरानी खेल कमेटी के सदस्य पहुंचे हुए हैं। हमारा अपना दहिया का गांव है भाई अदाना। पुरानी खेल कमेटी के सदस्य सुक्रमपाल जी, सोमबीर जी, चांद जी, कुलदीप जी और संदीप जी, कृपया आप भी मंच के सामने आएं और बहन को अपना आशीर्वाद दें। वृद्धाश्रम सिसाना की तरफ से जो कमेटी आई हुई है, उनसे भी मेरा निवेदन है, सभी सदस्यों से, कृपया आप भी मंच पे आएं और इस बहन को, इस बेटी को अपना आशीर्वाद दें। नाना पहलवान निलोठी, वो भी बिटिया को आशीर्वाद देंगे। भाई, हमारी जो बिरधाना से जो पूरी पंचायत हमारे मध्य मौजूद है, सरपंच साहब श्री मंजीत दहिया जी, प्रेम प्रधान जी, रणबीर जी, सुरेश जी, आप सभी से हमारा ये निवेदन है कि भाई अभी आप जाएं नहीं। हमारे इस आज के इस कार्यक्रम की जो अध्यक्षता श्री जग्गी नंबरदार जी, उनका खास तौर पर ये निवेदन है कि आप अभी जाएं नहीं, बाद में जब ये पूरा कार्यक्रम का समापन होगा तब आप लोगों ने जाना है। भाई अदाना, हाँ, अदाना से पुरानी खेल कमेटी सुक्रमपाल जी, सोमबीर जी, चांद जी, कुलदीप जी और संदीप जी एक चद्दर ओढ़ाकर सम्मानित कर रहे हैं श्री कुलदीप जी को। एडवोकेट श्री विकास दहिया जी हमारे मध्य में पहुंचे हैं। भाई एडवोकेट विकास दहिया जी का, डॉक्टर विकास दहिया साहब का यहाँ पहुंचने पर हम अभिनंदन करते हैं, स्वागत करते हैं। आप भी बहन रितिका को अपना शुभ आशीष दें।